सेवालाल भगवान की, जगदंबा मातोसरी की। तो बापू, हाव। आज हमारी याडीन आज 11वो दन छ। वा। 11वो दन रंग आपणे मै हेती ती, आज आपणे मै छेनी। छेनी, छेनी, चलेगी। खतानी कच। हाँ। मिट्टी का पुतला मिट्टी में मिल जाएगा। फिर नजर नहीं आएगा। मानव तुझको। हाव नी। करण कच। सगुणा मा आवे। जिंदगी सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। तो बापू, हा बापू। सोबत काही आयेनी। आयेनी, आयेनी। खरतानी कच। हा। मळगो जीवन अनमोल रे पामणिया, निकळो दन सोनेरो छ रा। ए मळगो जीवन अनमोल रे पामणिया, निकळो दन सोनेरो। ए मळगो जीवन अनमोल रे पामणिया। येरे मा मांगल्या, पाप नहीं जाए बोंबल्या। अरे भाई। बापू, आज खावता सवारे भरोसो छेनी। वा, वा, वा। ये जीवनारो भरोसो छेनी। भरोसो छेनी। छेनी। करा चलो जाए। केतु आयेनी, केतु आयेनी। खरतानी कच, मळगो जीवन अनमोल रे पामणिया। ए मळगो जीवन अनमोल रे पामणिया। एक एक दन रे मौज मजा माई। सखेर वाटे करी दुनिया माई। लिंगल दारी जग खेर पामणिया। सखेर वाटे करी से दुनियार माई। वा, वा। ई वेळ दारी छ दखेर पामणिया। वा। श्यामू, वा। एक वात हात जागी। हा। 7 दनेर भागवतेर सप्ताह चालू रे। अब 7 दनेर सप्ताह चालू रे पर अब एक मार सरीको माटी कटाळ्या रे, खलडन भागवतेम जाई, खलडन पोथी पुराणेम जाईनी, भजने पूजनेम जाईनी। जना एक दन बाई केन लेगी, मी एक लागो, सारी लोक लाग 7 दनेर भागवत सांभळरे छ। आज कला आठवो दन कलागो, महाप्रसाद छ। तो आज तरी जो कलागो। माटी अंगोळी पाणी कर लीधो। अंगोळी पाणी करतानी अगरबत्ती बाळ नाखो अन आथानी मंडपेम आवगो। अब मंडपेम देखान कोपराम बेस जाणू कुना येना। एक कोपराम कोन बेटो, जत महाराज अब भागवत वाचतानी जायेर तयारी, अन महाराज कन आन बेसगो। अब बेस जायेर बाद म महाराज तळवा कन तिथे गोडे लग दाबेन लगो। महाराजेन आचो लागेन लगो। महाराज कहते, "बाबा, तू 7 दन कत गोतो?" कलागो। बापू कलागो, मने भजने पूजने भारी कटाळो। कटाळो छ मना। म कटाळो भजने पूजने जाऊ ना। पण महाराज, अब महाराज एक दाबो दत्तानी जाबो, अन एक बडे बडे नखरो दे जो खजायन लगो। अब खजातू खजातू एक पग वंदळायन लगो। जना केन लगो, "ए बापू, मार पग वंदळायन लाग," कलागो। महाराज, तू आप जारो छी, पण मन एक वस्तू देजो। तो वस्तू काई दू कलागो। से भागवत, भागवत सांभळे छ। म सदरेम सम समान देऊ। पण कोनी मानू माटी। बाकीरेन खरा सम समान द। पण मन एकलेन पेशल द। अब जातू जातू महाराज कटाळगो। कटाळ जायेर बाद म उठो महाराज, अन वो शंखू दे दिनो। अब शंखू देर बाद म कला, महाराज, ई शंखू काई काम करच? ई कलागो शंखू, जे काही मागीस, तू जर मागो 10 लाख तो कला शेजाऱ्यान 20 लाख मिळे। शाबास। ठीक सगळा कबूल होगो। वेदार बाद म, मळगो जीवन अनमोल रे पामणिया, निकळो दन। ए मळगो जीवन अनमोल रे पामणिया, निकळो दन सोनेरो। हो, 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 हो। जना दुसरे दन बाई उठी, ई माटी काई कामेन चलगो। हा। चल जार बाद म ई बाई आंगोळी पाणी कर लिदी। वा, वा, वा। अन शंखू वठाई। अब झुपडारो घर, तट्टीरो घर, जना बाई केन लगी, ए भगवान, हा, हा। ए शंखू महाराज, वा, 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 वा। मन कला मार एक मजली मकान हुई चाय। हावनी। येर एक मजली मकान हेगो, ओर दी मजली हेगो। हेगो, हेगो। शेजार्यारो, हा। दी मजली हेगो। हाव। अब माटी आयो कामेती देखच, हा। ओर दिशाभूल वेगी। वा, वा। मार तटारो घर करन आता मकान बदो छ। बदो छ। बाई आंगणे उभी वेरी। वा, वा, वा। देखली तो माटी घरेम आवगो। एक बाई तोन कोई को। हा। तो बोला सवारती मार शंखून हात लगायेर छेनी। छेनी, छेनी। माटी दुसरे दन उठो। वा, वा। आंगोळी पाणी कर लिदो। हावनी। अन शंखू वठायो। हा, हा। हे भगवान। वा, वा, वा। कारण कला मकान मांदे। हा, वा। मकान दे दिनो। दे दिनो। आज कला मारी एक टांग तोडना। हा, वा। येर कला दोई छूट जाव। दोई छूट जाव। तिसरे दन माटी, हा। आंगोळी पाणी किदो। हा। अन दुसरे दन कच, तिसरे दन। हा। हे भगवान, मारी एक आखी फोडनार। हा। येर कला दोई आखी फूट जाव। शाबास। देखो, असो जो जीवन बा, हा, हा। काई फायदो छेनी। छेनी। शेवटी याडी काई किदी? हा। तिसरे दन, चौथे दन, हा। माटी शंखू लेल हातेर माईन। हा। पण राणीन कदे, राणी। हो। देख कला आज म कुछ कला मार सांडली मरजो। वा, वा। बाई वटाई शंखू, अन वावडी फेक दिनी, वावडी मा। फेक दिनी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना, मला बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना, बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना, बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना, बोली बापन याडी। ढेर बांधो बंगला माडी। ओमराजे कर बेटा बोडी। एक दन उठिया दकान दीवाना। बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना। बोली बापन याडी। मकान बांध मेलो। एकल तो एक बेटा। वा, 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 वा। याडी बापेर सेवा करणू। करणू। पण शेवटी, हावा। याडी बापेर सेवा करतू करतू। वा, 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 वा। पुंडलिकेरो वाया करना। गोडी देखली आए घरे मा। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना। बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना। बोली बापन याडी। पुंडलिक महाराज, पुंडलिक बाळेर वाया करन ल्याय। ल्या। वाया करन ल्याय बाद मा। वा, वा, वा। घरे बोडी नांदेन लगी। हावनी। अब नांदतू नांदतू। हा, हा। स्वयंपाक पाणी वेगो, भांडा घसेन लगी। वा रे वा। अब पुंडलिक बाळ बारको थो। हाव। अन पुंडलिक बाई राणी भांडा घसरी करतानी आतानी देख लिदो। वा, वा, वा। ए कलागो। हा। तू गोर फरार बाई छी। हा। तू कलागो ये भांडा घसरी छी। हा, हा। पण याडी 9 महिना 9 दन पेटेम बगाई, वा, वा। नऊ नाडी दूध पराई, ओ टेमेन भांडा घसी जना याडी चरको कुण लागो? हा। शेवटी कलागो तू कला ये चरके पाणी तारो दिल बळिय। हा, हा, हा। करतानी कलागो, हा। तू कला भांडा मेल भांडा। मेल दे। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना। बोली बापन याडी। काई कामेरी जिंदगी तारी रे दीवाना। बोली बापन याडी। ए भाया री रामा ओ बे, जगद्गुरु सेवालाल भगवान।